वक्त मौजूद आहियूं हयात पिताफ़ीअ में इंडिया खां आयल यात्री डॉक्टर जुडिशल लाल साहब भी आयल आहिनि हिते। उन सां गॾु जेके यात्री आयल आहिनि उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त उहे पाकिस्तान सिंध हयात पिताफ़ी अची करे उहे कीअं महसूस करनि पिया। साईं अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। साईं तव्हां इंडिया खां अची हिते पाकिस्तान हयात पिताफ़ी में तव्हां छा जेको आहे महसूस कयो पिया, इहो थोरो सां ॿुधायो। ॾाढी ख़ुशी थिए थी। असांजो पंहिंजो वतन आहे इहो। असांजो जनम हिते पाकिस्तान में मीरपुर माथले में थियो आहे। अॼु असांखे पाकिस्तान वए 53 साल थिया आहिनि। असां हिते अची करे ॾाढो ख़ुशि थियूं। इहो महसूस थिए थो कि असां हिते ई रहंदा आहियूं, असांखे लॻे कान थो उतां आया आहियूं। ॾाढी ख़ुशी थिए थी ऐं संतनि जी दया असांजे मथां आहे ऐं पूरे पाकिस्तान जे मथां दया आहे संतनि जी। साईं इंडिया खां तव्हां घणा यात्री गॾु हुया ऐं हिते इज्तिमाही जेके शादियूं बि कराई वेंदियूं आहिनि उन वाले सां बि थोरो असां कुल यात्री 106 आया आहियूं ऐं हिते 25 जनियूं थिया नी ऐं शादियूं बि सुभाणे शादियूं थींदियूं। 15 शादियूं शायदि ॿुधण में आयो आहे, आइडियो आहे कान एक्चुअली। हे शादियूं थींदियूं ऐं इहे फंक्शन ॾाढा सुठा थियनि था। जीअं इंडिया में थींदा नी उहे हिते थींदा फंक्शन। इहे असांखे बि लॻंदो हूंदो कोई भेदभाव हूंदो, हिते ईअं कोई भेदभाव वारी ॻाल्हि नाहे। भई जुदा जुदा हूंदा सभु, सभिनि में एकता आहे, मिली जुली करे हिंदू मुस्लिम सभु इकट्ठा हलनि था पिया। ॾाढी ख़ुशी जी ॻाल्हि आहे, ईअं ई थियणु खपे हमेशह। हे भाउ असांजो पहिरियों दफ़ो आयो आहे ऐं मां हर 5-7 साल में हिकु बार ईंदो आहियां। साईं इंडिया जे कहिड़े शहर में उते तव्हांजी रायपुर छत्तीसगढ़, जेको हिंदुस्तान जो सभिनी खां शांत प्रांत आहे। जीअं पंहिंजो मीरपुर माथलो आहे, जीअं पंहिंजो पिताबी साहब आहे, उन टाइप उते आहे सेम। तव्हां सूबो चवंदा आहियो न, हे असां प्रांत चवंदा आहियूं। उन प्रांत जो नालो आहे छत्तीसगढ़। ॾाढो शांत प्रदेश आहे। असां उतां जा निवासी आहियूं, रायपुर शहर जिते हितां खां पोइ दरबार उते ठही हुई रायपुर में। हा, उतां जा रहवासी आहियूं असां। इंडिया मां 7 सूबनि मां माण्हू आया आहिनि। जी जी, जाइरीन जीअं तव्हां चवंदा न श्रद्धालु, असां श्रद्धालु चवंदा आहियूं। उहे 7 सूबनि मां आया आहिनि, इंडिया जे 7 सूबनि मां। जी दोस्तो, असां गॾु इंडियन जेके आहिनि यात्री आयल हुया हिते हयात पिताफ़ी में। हिते ॿिया बि काफ़ी जेके आहिनि इंडियन यात्री आयल आहिनि, उन्हनि सां बि ॻाल्हि ॿोल कंदासीं। मैं इंडिया के उत्तर प्रदेश वाराणसी शहर से आया हूँ। मैं वहाँ अपने पूजा पाठ भजन करता हूँ, संत हूँ, इंडियन मॉन्क। मेरे को पाकिस्तान में आके सिंध प्रांत में इतने अच्छा लग रहा, माने भाषा नहीं है मेरे पास। वास्तव में जो हम सुने थे वहाँ पर ऐसे है वैसे है, भय लगता रहा। सारे संत समाज कह रहे थे कि आप मत जाओ, लेकिन मैंने सोचे चलो एक बार देख के आए। स्वामी ने हमको बोले आपको स्वामी जी चलना है, तो मैं जब आए तो इतना अच्छा लग रहा, पता ही नहीं चल रहा। हर समय 24 आवर्स मेरे ध्यान दे रहे फौजी भाई, फिर आप लोग भाईजान लोग दिन भर 24 घंटा सेवा दे रहे। मेरे को इतना अच्छा लगा, मैं बताने मैं अपने मुल्क में जाके सबको बताऊंगा संत लोग के, जाओ बेटा एक बार घूम के देख के आओ क्या है, कितने अच्छा लगेगा। आप एक बार देख के आओ, आपको इतना अच्छा लगेगा, आपको पता नहीं चलेगा। यहाँ जो आए हैं वही बता पाएंगे। एक परोक्ष अनुभूति, एक स्वयं अनुभूति। मेरे को आज स्वयं अनुभूति हुआ। इतने कार्यक्रम में सारे धर्म के व्यक्ति यहाँ पर आ रहे हैं, आने का बावजूद इतने आनंद ले रहे। आज 3 दिन से लंगर चल रहा, सारे व्यक्ति इतने आनंद कर रहे, इसके लिए मेरे कोई भाषा नहीं है। सारे भाईजान, हम आज हॉस्पिटल में गए थे, सामने हॉस्पिटल है, हॉस्पिटल देखे तुरंत बोले स्वामी जी क्या सेवा करूँ आपका। तो हॉस्पिटल में मेरे को इतना लग रहा, मैं सोचे अपने मुल्क में आ गया हूँ। तो मेरे उन्होंने अपने बीपी जो ब्लड प्रेशर है, ब्लड प्रेशर जांच किए, बोले अच्छा आपका है, बहुत अच्छे है। तो मेरे को बहुत अच्छा लगा है। तो मैं सोचूंगा आप लोग अपने आप हम लोग के साथ भाईचारा बना के रखिए। जय पाकिस्तान की जय। हम इंडिया से रायपुर शहर से इधर पाकिस्तान आए हैं, तो पहले हमारे मन में ये लग रहा था कैसे क्या होगा, लेकिन अब बहुत अच्छा लग रहा है। इतनी यहाँ पे इज्जत मिल रही है, इसके लिए मैं बहुत दिल से आभारी हूँ। इतनी कल्पना नहीं की थी, ऐसा सोचा नहीं था
कि पाकिस्तान का इतना माहौल अच्छा रहेगा, लेकिन देख के दिल गदगद हो गया। बहुत खुशी हो रही है। मेरे को ये लग रहा है जैसे अपने ही वतन में है, ये लग ही नहीं रहा है कि हम दूसरे वतन में हैं। तो बहुत अच्छा लग रहा है।